देखी भैया, हम सुजीत यादव भोजपुरी कलाकार लोगन से निवेदन करता कि अखंड श्री हरि कीर्तन बाल गोविंद डी बाबा महाराज जी का 24 अप्रैल को भंडारा संपन्न हुआ। आप सभी से निवेदन है कि आप लोग आकर बाल गोविंद डी बाबा महाराज के सेवा प्राप्त करें। इसमें अध्यक्ष है गणेश यादव, कोषाध्यक्ष है रामलाल यादव, सहयोगी हैं दिनेश यादव, मुनीब यादव, मुन्नीलाल यादव, संजय यादव, बंसलाल यादव, कमलेश यादव, लालजी यादव, चंदू यादव, अजीत यादव। प्रेम से बोलो बाल गोविंद डी बाबा महाराज की जय। बाली गोविंद डी है बाबा महाराज के 24 अप्रैल के भंडारा है समाज के। ये हो बंसीलाल भाई चले के बाहो। बाली गोविंद डी है बाबा महाराज के 24 अप्रैल के भंडारा है समाज के। सेवा में आवे के बाटे सबका मन से। चक भोरा में दी है बाबा के खुशी करल जाई हो पूजन से। चक भोरा में दी है बाबा के खुशी करल जाई हो पूजन से। गौआ के डीह बाबा हवे अगुआन हो। दुख दूर होला जे भी भइल परेशान हो। अरे ए हो भैया सही कहतानी हो। गौआ के डीह बाबा हवे अगुआन हो। दुख दूर होला जे भी भइल परेशान हो। पूजा पाठ में शामिल हो जा ए भैया लोग मगन से। चक भोरा में डीह बाबा के खुशी करल जाई हो पूजन से। चक भोरा में डीह बाबा के खुशी करल जाई हो पूजन से। प्रेम से बोलो बाल गोविंद डी बाबा महाराज की जय। चक भोरा में डीह बाबा के बाटे हो धाम हो। सबके हु जुटल बाटे गौआ जहान हो। बहुत ही प्रसिद्ध मंदिर बा ए भैया। चक भोरा में डीह बाबा के बाटे हो धाम हो। सबके हु जुटल बाटे गौआ जहान हो। सबके सुख मिले भैया गाँव के कीर्तन से। चक भोरा में डीह बाबा के खुश करल जाई हो पूजन से। चक भोरा में डीह बाबा के खुश करल जाई हो पूजन से। जिला बाबा दो ही देखा और आई भावे हो। भंडारा के गीत देखा सुजीतवा गावे हो। सुजीतवा के प्यार दी जाए भैया लोग। जिला बाबा दो ही आवर राई देखा भावे हो। भंडारा के गीत ए हो सुजीतवा देखा गावे हो। बहुत प्यारा होई भंडारा धरती और गगन से। चक भोरा में डीह बाबा के खुशी करल जाई हो पूजन से। चक भोरा में डीह बाबा के खुश करल जाई हो पूजन से।